मघी में एक कविता सुना रही है। खबर खबर खासकर उनका वास्ते है जे आज सरकार के नाकामी पर भी गुणगान गावे वाला मीडिया तो हियाँ हत, लेकिन जे समाज के हाशिया पर के जे लोग हत उनकर लोग के बीच खबर पहुँचावे वाला कोई न हत। एकरे पे है कविता कि ई व्यवस्था में तोहर औकात के समझी थे उजहर, ई व्यवस्था में तोहर औकात के समझी थे उजहर, ई से ओकरा वास्ते न है आई खबर, ई से ओकरा वास्ते न है आई खबर। चाहे केकरो भूख से भले न सूख जाए अतड़ी, चाहे केकरो भूख से भले न सूख जाए अतड़ी, चाहे प्रकृति के मार से लहलहाइत फसलन काहे न हो जाए खखरी, भले ई जाने सगर बाकी ओकरा वास्ते न है आई खबर, बाकी ओकरा वास्ते न है आई खबर। तोर मौत चाहे रेल दुर्घटना में होए चाहे सड़क दुर्घटना में, तोर मौत चाहे रेल दुर्घटना में होए या सड़क दुर्घटना में, लहलहाए घाम से होए या ठिठुरई ठंड से, या फिर और कोनो कारण से, या फिर और कोनो कारण से तू केतनो माथा रगड़ बाकी ओकरा वास्ते न है आई खबर। तू केतनो माथा रगड़ बाकी ओकरा वास्ते न है आई खबर। ओकरा वास्ते खबर है, ओकरा वास्ते खबर है। अपन हक मांगत आवाज, सांप्रदायिक सद्भाव, मंदिर और मस्जिद निजाम के खिलाफ उठत आवाज, काहे काहे कि ओकर आँख और कान ई न देख सके और न सुन सके, काहे कि ओकर आँख और कान नहीं देख सके और न सुन सके। ओकरा वास्ते खबर है कोनो मस्जिद के आगू उमड़ल भीड़ इंसान के बजाय कोनो साधु संतन के हत्या, डंटा भांजत पुलिसन पर पथराव, पाकिस्तान के फटेहाली या सरकार के नाकामी पर मनावे जाए वाला जश्न, जेकर बाइट लेवे में रह है या मगन, जेकर बाइट लेवे में रह है या मगन, ओकरा वास्ते खबर है निजाम के छींकब खांसब। ओकरा वास्ते खबर है निजाम के छींकब खांसब या चेहरा के हाव भाव, निजाम के छींकब खांसब या चेहरा के हाव भाव। ओकरा वास्ते खबर है कि निजाम के कने कने हो रहल है गुणगान और के दे थे विरोध में बयान। इसे तू हर सठे रहबे खबर से गाय, इसे तू हर सठे रहबे अपन खबर से गाय, तोरा भिजुन कबो न आवत माइक, तोरा भिजुन कबो न आवत माइक। इसे अपन खबरन के वास्ते तोरा खुदे बने पड़त माइक, तोरा खुदे बने पड़त माइक, तोरा खुदे बने पड़त माइक।